मैया ए बेला लो वही हमर हई गोरू ना गोताई हई सारे सुतल बने नाची देखी के आई बड़े आई हो भाई अरे हमर गोरू खाई लाई ये बेला सुतल बा उठ हई गोरू गोते के बा अरे कब से सुतल में जात घर नाच देख के एकरा नाच देखे के बा डेली और आई के सुत रह के तनी आपका पर बच्ची डाल के खा से भागी जा उठ जगह से तुम जा तनी ले तो कुछ ले एकरा के हम सुता आई सही ये बार ले हमर गोरू खोइलस ना ले कुछ ले ए उठ अरे उठ जी कब से तो सुतल चलो बगे से हां चल उठ नाच देख के आइल बड़े सरौ सुतल बने हैं उठ रे अरे हई कब खाई हई भैंसिया कब खाई हैं अच्छा हम को खा ले खा के हुई खा ली अरे ले ले अब एकरा के हम बताई ले अब एकरा के बताई चल उठ हमारे गोरू कब खाई रे हैं कब खाई चल उठ तरीका उठ निकल सुतल रही ये तरह में ऐसे माथा टेक में हला ये तरह नाम है तनी कुछ वो ले बढ़िया चीज ले कुछ एकरा के जगह हो जाना इनकर रात भर माई लोग के नाच देख के आइल बने रात भर ये कुल करत रहे हमर गोरू ए बेले खोइलस ना ले तो तनी कुछ टूटल नींद हैं टूटल उनमें से नचिया बंद हो गई करे नचिया बंद माई लोग के नाच देखत रहला हैं कब खाई रे कब खाई खाई बाबा खाई गोरू हमारे ए बेरा ले खोलस ना के कर गोरू ए बेरा ले बाकी भी रे हैं हटाओ खाली हटाओ चल ले गोरू को तू ए बेरा करके खाए के दियो मत जले हमार गोरू खाना ली तले करके दियो मत कब उठा कर लिया के ना वो दिना जब रहल सुतर नहीं तो अपना कर अरे ये बेरा ले हमार गोरू खोलस ना आइन कर नाच लागता नाच देखी तू ही एकर मन बिगाड़ के रखले बड़ी हम का करी हम बतिया मान ले खाली हम ही डाटी हैं तहा इना बुझाला ये बेरा ले सुतल बैठे लइका तो तहार भातार हमन तू ना जगह सकेलू दो दिन पानी में मुंह धोई लइका ए भरी लइका रहत रहो दिया भइला के काला बाद पको दे हम लोग हो जात रहो जाके ले लो आज के बाद तू कान खोल के सुन लो जहां ए बेरा ले सुतल था चाहे कोई नाच देख गोइल तो तू जोनी हो कर हाल खुला छोड़ दे तेरे से बिगड़ी ना वो हैं अपना मरद के तरह छोड़ जाला कितना डटे की चाहिए हमरा तो हम तो है लौरी देखत रहू लौरिये से डांटो आ लौरिये से समझाई ओकरा के समझा के रखियो अब तू आओ तो हम जाके चले हम तो है लौरी के हुरा से समझाई ये मेरा के कान खोल के सुन लो अब नाच देखना जाके समझाई लू फिर ये तो देखबे हां फिर यही हम तारा के लौरी के हुरा से समझाई ठीक नु तोर मेरा रुहियो तोरा नु समझा के रखे के चाहिए तोरे काल का करती हम का करी हमारे कहल का करो पिया आज के बाद कान खोल के सुन लो जहां माई लोग के नाची देखे गई लो सही हुरो वाठी दे अच्छा बाबूजी तनी हमरे बताओ तो गांव में बिया हुआ परल कि ना फिर देखिए हम खाली मत अरे होई हमारा से अभी दिया पूछता ते फिर नाच देखे जे मेरे फिर नाच देखे जे मेरे फिर आते ये समझाओ करके तो मार के फाड़ तो हम लोग के ओबे अरे बिया पूछ दे तो नाचे देखे चल गनी काहे खातिर पूछत रे हैं पूरी खाए खातिर ना पूरी खाए खातिर जाइए पूरी खाए पूरे वो असल बड़े हमारे घरे नहीं खे का नहीं खे रे हैं का नहीं खे बना के को बनवाओ मेहरी से अपना उन्ना नु निमन लागेला काहे है मेरी के हाथ में निमन ना लगेला बाबूजी जो नचनियन के देखे के मिलेला ठीक कहता है नौकी माई बड़ी सन कर नौकी माई ओकनी के देखी बेरा बुझाही के नहीं खे का हो डमरू बा का हाल बा
का हाल बा? हां हमरा डायबिटीज भइल बा। डायबिटीज भइल बा तो सब बतैला काहे ना ए सारे तू चुप रहब कि ना? हैं? ये बताई तारा के डायबिटीज भइल बा। अपने नु कहत र अरे तू का पूछता? अरे काहे इतना हिट मारो का बात बा तू हमार हिट देखबो? हैं? हमरा डायबिटीज भइल बा, हमरा खोखी भइल बा। इलाज कराबो देख करे बेर इलाज हमार, देख करे बेर इलाज। हई ये बेरा ले हमर गोरू ना खइलो। हैं? आई रात भर नाच देख के आवत रे। डायबिटीज भइल बा। का हो डमरू बाबा का हाली बाबे? तो का हो गई पूछिए दियानी तो केहू कहीं जाला तो हाले चाल ना पूछेला का हो जे बेमरिया भइल बनी? हैं? बेमरिया भइल बनी हम। इतना काहे भौंकत है? और नाच देख के आवत रहन सुबह के 9 बजे उठत रहन सुत के। अच्छा हां ये तो बात है। ये बेरा ले हमर भैंस ना खइलो। गोर लगता नहीं खुश रह। का भइल रे वके? ये बेरा ले हमर भैंस ना खइलो। हई ससुर माई लोग के नाची देख के आइल बड़ा सुतर रहले हां बहिले। इतना काहे बोल रहे रे बताए ना? अरे हम बोली ना हैं? हमर भैंस कैसे खाई? तू खियाबू? ऐसे कहत नहीं बेच दो बेच दी तोहरो के बेच दे तोहरो के कुली जना के भागा दे घरवा से। सूत के उठत तो बनी और ये इतना भाषणो देते नहीं। उसने बड़ा तो गोते के ना चाहिए ते फिर बोलबे शांत होकर आराम से खाई और पी सूती आराम से। का बुढ़ा होते लागत दिन बहुत खराब करत नहीं। तो नहीं त कतहरा माई की है जाता नहीं। अरे बाबूजी सुनी और बंदिया 2 दिन के बाद की जिंदगी बाटे हमनी के तनी खुशी रहे। हां खुशी हमर हई भैंसिया ना खाई ओकरा खुशी ना रहे करेला। अब हम ही ना गोता हुनकरा से काहे ना गोतो? अब तू गोतो लइकावा से कहीं की लइकावा के समझावल कर तू तोहरो कर जो तार मरद हो। तापो के लइका हन हमार लइका आ तो तार मरद हो। हमार कॉल मानी लेकिन तोरो मानी समझावल कर तनी। तू बताओ सही कहतनी कि ना? हैं? ए डमरू बाड़ी तनियारी गाड़ी हो गाड़ी हमार भैंस से बना खइलो। शांति बनाई कैसे आड़ी? तनी शांति बनाई हमरे मां के कैसे बोलतानी? काहे खातिर बोलतानी बताई ना? ई अवतरण हमर हाल पूछत रे। बुझाता कि हमरा है जब तबीयत खराब भइल बा। कौन मजन पहाड़ टूट गइल। त का हमरा डायबिटीज भइल बा? कोई दिन पहले ना पूछ ले लो। आज के बाद हाल मत पूछो लो ईटा चला के मार दियो लो। तू ते मरबे हमरा के। हैं? मरी है हमरा के ईटा चला के। देखत नहीं नु कौन जाने के हिम्मत बा। कौन जानी हो मार के मुंह में फुला दे भोबे है लाठी से। पूरा वासी दे। जाय दे बाबूजी जाय दी। तू तो काल अपन जिंदगी खराब कइले बनी। जाय बुढ़ौती में अब के तो न बड़म दाब के लइके लइके बानी बुढ़ौती में तनी आदमी सोचेला कि चैन के 2 रोटी मिले। ई चैन के रोटी मिले दिया सो खाइले नहीं खा चाह चैन से 2 रोटी त खइबा के गने। अब के गने खाई कोइले तू ओला हमरा के समझावे। तू ओला समझावे। सब टेंशन जा में हट करो। हट अपना घरे जा हिनका के समझाइया। अपना बाबूजी के समझाइया। हमारा घरे आके समझा होता त कहत रे शांत रही आराम से लइका में कमाई धमाई न त खाइला त खाई पी आराम से। हमके कहत रहा कि अपना घरे जा। हां हम जातनी ठीक जा है जा जातनी। हां जा अपना घरे जा। हमर भैंस से बेरा खइलस ना। हमर माथा घुमल बा जब से ते खदे बनी खाली ना दी। ठीक नु नाची देखे। ठीक बा तू ना नु गइल राती में नाची देखे। हम ना जानी उकुल देखे। हां देखत तो है। तरला पहले अरे तो पहले नु जात रहनी हां। तू जवान लोग जातन त हमहु जातनी हो। ते जबान लड़े बेरे हमरा से। हैं? जबान लड़ाई बे। तू तो जा तरला देखी। या तो लाले रोज कर खा देले बना खाए के चैन का कर तेरा माई के हने इज्जत कर करे। हम अपना घरे कर तनी कर देखो तालो हमें। रोज काहे करत मत करियस ना। हई हमार भैंस से बेरे खइलस ना। तारा करम में दुख लिखल बा। दुख देखबे। हैं? दुख देखबे। हई झाड़ू ना लागले बेरे ले। झाड़ू ना लागली हे दु पतो ही रह के का करी? भैंस हमार ना खइलस सन। हट सन भागसन तनी के। अरे ते बनबे कि ना रे? हमरी कौनी होई? हैं? तेरी कौन? अरे तेरी कौनी बनैले बड़ा रे। हाय फ्रेंड्स, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और सब्सक्राइब करें और बेल आइकन को जरूर दबाएं।